देख कितना गंद खिंड रह्या सै, एक मुंह पोतण का बेरा सै। आए, ए सृष्टि, नाम तो धरवा लिया सृष्टि। हाँ माँ। माँ की बच्ची, तन्नै थोड़ा बहुत लखण सै के ना, या क्यों थोबड़ा ही लिपण का सै? लगा के 250 रुपए की मैदा, अर कह रहा के बन रही अपना आपनै। क्यों माँ, के बात होगी, न्यू क्यों बोलण लाग रही है? मेरे सिर में गुमड़ा हो रह्या सै, ज्यां तै बोलण लाग रही सूं। तन्नै तो किमे दिखै कोन्या, हैं? सुगला हाल हो रह्या यो बारणा में, कर लिया कर किमे देवी। तो माँ, घर में 70 काम हो है, अर थम कदे जागरण का नाम लेके चले जाओ, कदे कित्ते चले जाओ, थारी बाट देखूं थी, मिलके कर ल्यांगे। क्यों, मैं नौकर लाग रही हूँ? तेरे बाप कै दो चार बांदी ली आंदी, आगा आगा काम करी जा रे, तू हुक्म चलाई जा रे। कान खोल के सुन ले, मेरे तै जो काम बता दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अर ले के खुरपा, यो सारा घास पाड़ के राड़ तै। तो माँ, बांदी तो मेरे बाप नै मैं भी ना भेज रखी के पूरे दिन मैं एकली काम कै लागी रहूं। अरे दूसरे के बारणे भी थमनै सफाई चाहिए, मेरे तै तो ना हो भाई मानो। ओहो, राबड़ी भी न्यू कहण लागी, मन्नै दंद दांत खा ले। होश में रह्या करे, बात किस तै करे सै, न्यू भी बेरा सै ना, तोड़ के रूं जबाड़ा ना एक मुक्का में। काम कर लिया कर किमे। तो माँ, काम तो मैं सारा करूँ हूँ, कौन सा काम ना करती, मन्नै या तो बता दो। तो करे के सै? खाणा, नहाणा, ये दो काम सै। बासी बारी तेरी दोपहर ताई पड़ी रह सै, भांडे तेरे सांझ ताई पड़े रह सै, माखी भरण आई जा सै। तो माँ, सुबेरे थारा बेटा ड्यूटी जावै है, उठते पहले उनकी रोटी आला करण लाग जाऊं हूँ। एक आदमी की रोटी पोण में 6 महीने कोन लागदे, चारे टिकड़े सेकणे सै। माँ, एकले चार टिकड़े तै ना सरै, दो ढाल की थारे बेटे नै सब्जी चाहिए हो है। फेर बड़ी टेम तै उठ लिया कर, हैं, पड़ी रह खाट में मुंह बाई, आओ बासी मार दी तू 7 बजे। माँ, 5 बजे तो मैं उठूं, फिर घेर का करके आऊं, फिर आके रोटी पाणी आला करूं। कितनी जल्दी उठूं, रात नै सोऊं मैं 12 बजे। 5 बजे उठ के ना, अर तेरे जमणिया नै रोण लाग जा कर उठ के ना। अच्छा, तू तेरे पैसे का कोनी, ये बाड़े खड़ी रहेगी के, वो थोबड़ा उघाड़ी, वो नहीं सी सुथरी। खा लिया खून, बेशकली, सूजी आंख्या आली, बुरी शकल की बेबरनी। हाँ, कित चाल्या ये रुमाल रुमूल और ये जचा की पैंट शर्ट है? माँ, एक बार बाजार तै जाके आऊँ हूँ। क्यों, के काम सै बाजार में? भाभी नै किमे सामान मंगवाया है। ओहो, इस भाभी नै तो खा लिए कती, इसके आड़े टेढ़े कोन सामड़े। तो माँ, घर का सामान तो ल्याके देणा पड़ेगा। घर का सामान की तो तमनै कोई ऐसा न चिंता कोनी। नू कह देणो चटार पत्ते ल्याण जा सूं उसके। चीनी, चाय पत्ती, बिस्कुट, भुजिया और उसके दो पैकेट कुरकुरा के ल्याऊँ हूँ। हाँ, ठीक सै। वही तेज सै, भोला ढोला छोरा है बेचारा, घर का काम भी संभाल ले सै, बाहर का भी संभाल ले सै। एक तू सै, टन फन गिरकाणा, अच्छा पढ़ लिया, लिख लिया, नौकरी लग गया। बात सुन, आज तावळा आ जाइए घर नै, अतरे रिश्ता आले आवैं सैं। ठीक सै माँ, मन्नै चिंता कोनी के, नू तो बता दे। बस, मन्नै चिंता या सै, बढ़िया लेणा देणा घर की, बढ़िया सी बहू आ जा, छड़ देसी जा। बस, तन्नै तो लेणा देणा चाहिए, है ना? चांच नै राखिए बंद, अच्छा, घणा वो ना बनिए राजा। मैं नू कह दूंगा अगले नै, भाई देख मेरी माँ गाड़ी मांगेगी, थारे कन हो तो बताओ, ना हो तो वा बताओ। तैं चांच नै बंद राखिए, ये होठ सीम दूंगी ना सुई तै। ए माँ, सारे हाण छो मोई रहो। इस घर खातर मैं करूंगी ना, वो बढ़िया ही करूंगी। अच्छा। अगला का ना भी तो होगा, तो और गाड़ी देने का। रिश्ता लेना जरूरी सै, धरती पाणी की भर रही सै, छोरियां की कमी सै, मेरा ऐसा सुथरा छोरा रहा। हाँ, दिख ऐसा ढंग रंडा मारेगी माँ मन्नै तू। अरे कोनी मारूं, घणे रिश्तेदार सै, इसनै रंडे की चिंता होगी। माँ, तन्नै नू भी बेरा के एक बार शुरू में आया करे रिश्ते, पाछे ना आया करे। अरे तू जा, इसनै अपने रिश्ते की चिंता पड़ रही सै। सही कही सै, भोला ढोला बालक का वो एक काम कर ले, मेरे हक में तो मेरा हितेश अच्छा सै। देखो जी, यो छोरा है, थारा बच्चा बच्चा राजी हो तो रिश्ता करियो, बाकी घर में कोई कमी कोनी। सही बात सै, न्यू कहा करे सरकारी नौकरी लाग्योड़ा बालक तो मुश्किल ही हाथ लाग्या करे सै। अर न्यू है भाभी, यो मेरा यार बास सै और तू मेरी भाभी होगी, दोनों घर के होगे। ये तो बालकां के संजोग हो जी। भाई ने रिश्ता बता दिया, मैं चाल के देख आवां। न्यू कहा करे जी, संजोग तो भगवान बनावै सै, पर इंसानां नै भी इशारा करणा पड़ै सै, काम तो जिब्बे ए चालै सै। जयप्रकाश की मेरी कई साल की उठ बैठ है जी, घर तै ही आणा जाणा है। ठीक सै जी, रळ्या मिल्या काम सै, सारा थारा बेरा इन्नै, अर सारा म्हारा बेरा सै। चाह चौधरण कोन ले? ना जी। कम पिया करे जी। अच्छा। गर्मी हो रही है घणी, पियोड़ी फिर दिक्कत करे। अरे, या म्हारी बहू सै जी, मैं न्यू कहूँ सूं, म्हारा तो सासू बहुआं का इसा कसूता प्यार सै, तावली सी पीहर भी ना जा, मेरे बिना रहे ही कोन्या। इतनी आच्छी लागू सूं मैं बहू नै, कती जी ना लागे मेरे बिना 10 मिनट भी बाहर चली जा तो। अर नुए जी, थारी छोरी राखूंगी, कती बेटी बना के राखूंगी। ये तो घर परिवार के संस्कार होते हैं। बाकी बड्डा छोरा ना दिखता। वो जी सवेरे ड्यूटी पे जा सै अर सांझ नै आवै सै वारी, प्राइवेट काम धंधा कैसा ही काम हो सै, सांझ का मिलेगा तुमने, जब डट जाओगे तो आज वार ताईं बतलावांगे, बैठे रहियो। ना, वार ताईं तो के डटना है। ये बात है, अपना ए घर सै, रुक जाओ। कोई बात कोना, ये तो नई नई बात है, रिश्तेदारी होए पाछे फिर तो आणा जाणा लाग्या ही रहेगा। आजा चौधरण, तन्ने घर बार दिखा दियूं सूं। ठीक है भाभी, देखेंगे। जा बेटी, और कर ले किमे काम। चल, मैं भी कर। आ जाओ जी। देखो, घर बार तो तुमने देख ए लिया। हाँ। हैं? और देखे, यो चौबारा नीम नाम पर राखी सै। अरे बहू आण तै पहले बढ़िया बना दूंगी इसने भी। हैं? टाइल टाइल लगवा के, लैट्रिन, बाथरूम, रसोई, ऊपर भी बना दूंगी दो तीन कमरे। चलो, अच्छी बात सै या तो। हाँ, तो मैं न्यू कहूँ थी जी, देखो, मेरा हितेश ने सारा काम संभाल राख्या सै, बढ़िया पढ़ा लिखा सै, बढ़िया नौकरी लगवा सै, अर इब ताईं न्यू है, सारा सब किमे इसे ने करया, इसका बाप मरया पाछे। तो मैं न्यू जाणू सूं, ये मेरा कुलदीप पै तड़के कोई एहसान ना करे यो, अक मन्ने न्यू करया, मन्ने न्यू करया, किमे थोड़ा सा चोखा सा मार दियो झोटा, तड़के आपस में भाई भाइयां के मन में ये बात ना आवे। ना जी, तम चिंता ना करो, म्हारे भी तो एक ए छोरी है, अर हम तो बस न्यू चाहवां हां, म्हारी छोरी सुख पावै आड़े आके ने। सुख? कती मौज मारेगी, राज्यां बरगे ठाठ सैं आड़े तो। अर मैं न्यू कहूँ सूं, वो आया पाछे दो दौर जिठाणी ये हो जाएंगी, तीसरी मैं। म्हारे घर ना तो मैं न्यू कहूँ सूं, कहीं की भी कमी नहीं रहेगी। और हमने चाहिए भी के जी, बस मैं तो न्यू सोचा करती, छोरी की सासू बनेगी ना, बेरा ना किसी की मिलेगी, फेर थारे ते मिलके जमा न्याल होगी मैं तो। चिंता ना कर, अर वा ए बात सै, हमने तो घणा भी ना चाहिए, बस इसा को भाई बराबर के हो जा दोनों भाई, एक आधा और प्लाट प्लूट ले ल्यां, न्यारी न्यारी भी कोठी बना दूंगी मैं तो। अच्छा। हाँ। फिर कोई ना, थारे चौधरी तै बात कर लूंगी मैं, पूरा झोटा मारांगे। क्या ना खाए था हम फिर। छोरी भी तुमने अच्छी पढ़ा रखी सै, छोरा नौकरी लाग गया, मालिक ने चाही तो के बेरा थारी बेटी भी नौकरी लाग जा, फिर तो वा ए बात सै, तुमने बेरा ए पीसा न पीसा खींचे सै। या तो सही, इधर उधर बोलोगे। चलो, फिर चलां। हाँ, आ जाओ। और रोटी पानी बनवा दूं? ना जी, रोटी राटी तो खा के आए थे, फिर खावां। हाय माँ, के बात सै? तू आई जब तै भड़क में दिखे किमे। माँ, सोचूं हूँ कि के करना चाहिए। और तो सारा काम समझ में आ गया, पर एक ए बात दिमाग में घूमे है। कौन सी? इसकी सासू जो बनेगी ना, वा न्यू बोली, अक चौधरण, देख, इसा क झोटा मार दियो, अक मेरा छोरा उलाहने ना देगा छोटने ने, अक मैंने तेरे खातर इतना कुछ कर दिया। तो लोभण घणी लागे सै वा तो मन्ने। तो माँ, एक बात बताओ ना मन्ने, हम बराबरी का झोटा थोड़ी मारांगे, जब हमारी छोरी ने देवांगे, तो हमारी छोरी खातर देवांगे, न्यू थोड़ी जिठानी बरतेगी। या बात तो समझ में कोनी आ रही। न्यू बोली, मेरे बड़े वाले छोरे ने छोटने खातर बहुत कुछ कर राख्या है, तो मैं न्यू चाहूँ हूँ, तम झोटा मार दोगे ना, तो स्यान भी उतर जाएगा और इन खातर कोठी भी घाल दूंगी। न्यू कहा करें, बेशक नौकरी लाग रहा हो, फिर भी मुंह पाड़ी न्यू बाट देखेंगे, अक छोरी आले बेरा ना कितना धन देंगे। माँ, आजकल का टाइम बहुत बदल रहा है, इब न्यू धन की कोई बाट कोन देखता, सिर्फ छोरी चाहिए है और संस्कार अच्छे हो। एक बात बता ने माँ, अपना इतना धन उड़ा बुड़ा कित पड़ा है? अक उनने मुंह पाड़ दिया और हम उनकी झोली में घाल देवां, हम भी तो म्हारा घर सोच समझ के चलावांगे। तो एक बात बताओ ने, म्हारी छोरी खातर पहला रिश्ता देख्या सै, यो हाँ करना जरूरी थोड़ी है। और बतेरी दुनिया पड़ी है, बतेरे बालक सैं। और के माँ, ठीक कहण लाग रही है भाभी। और जित मांग हो ने, उत तो छोरी न्यू भी ना दिया करे, आगे आगे उनकी मांग और बढ़ती जांगी। बेटी, या बात तो मेरे दिमाग में भी आई सै, पर के करूँ, न्यू सोचूं हूँ, छोरी उड़े सुख पावेगी, सब क्याहें की मौज सै, और सरकारी नौकरी लाग रहा सै। माँ, सरकारी नौकरी भी घणी मिल जाएंगी और बतेरे अच्छे घर मिल जाएंगे। जै थारा मन ठुके है तो रिश्ता करियो, ना तो कोई जबरदस्ती ना है। कोई बात नहीं, हम कर लेंगे, हम बतला लेंगे इस बारे में, ठीक सै? तन्ने भड़क लेने की जरूरत ना है। और न्यू बता, पहले तो कॉलेज के चक्कर काट्या करती, पढ़ाई में दुखी हो रही थी, और फिर कुछ दिन में तन्ने ब्याह देंगे, फिर उनका बना बावली, ये दो चार महीने मिले हैं ना, आराम कर, खा पी मौज ले। ठीक है बेटी, our new कर, मन्ने बाहर चाह पानी ना पी, तू मेरे खातर चाह बना ल्या पाछ के। जरा उसको। भाभी, तू भी पिएगी चाह? ना, मैं तो ना पीऊँ, मन्ने तो पी ली थोड़ी देर पहले उड़ै। एक बात बता माँ, बावले हो रहे हो के तम, हैं? तमने दाऊ बेरा है, वो घर बनवाया, उससे पहले थारा बेटे का ब्याह करया, इतना धन कड़ै पड़या है अपने, टाल कर दो मेरी मानो तो यो। देख बेटी, एक बारी दुख सुख पाके ने लेना देना है उनका जो कर देंगे, पाछा अगर रही छुछक की बात तो अपनी मर्जी तो देवांगे, जरूरी थोड़ी है उनकी मांग मानांगे आपां। देख ले भाई माँ, मेरे तो कम ए निगाह में आया यो रिश्ता, बाकी थारा जी करे तो कर ल्यो भाई, ठीक है, छोरी का सुख देखणा भी भाई पहले पड़े है। सारी बात सोच समझ के कहण लाग रही हूँ। तू न्यू बता, हम तो आज सां, काल कोनी। अर जब छोरी ने दुख हो जाएगा, तो थम के सारी उम्र उड़े बैठे रहोगे? ज्याए तै कहूँ मैं यही बात। ठीक सै माँ, रहण दे फिर, हैं। ले, मैं भी काम करूँ, तड़के आधा काम छोड़ के जा रहा हूँ, इसे बखत तो बाची। देख, नवाई ना सै आज, किमी खसले सै, के भुंडी हो जा सै। लोट लोट के रेत में। डांगरां गैल डांगर बनी रहा कर 24 घंटा, आराम भी कर लिया कर, बूढ़ी हो ली इब। तो डांगरां गेल डांगर रहणा पड़े सै, जिद्दे धार देगी या। न्यू थोड़ी है, इनकी सेवा ना करांगे तो। सांझ ने बाटे देखियो दूध की। थम कित नै जा रे थे? गाम कानी जा रहा था बामण धोरे, छोरी की कुंडली दिखाई है और उसकी उनकी मंगवा री थी। अच्छा, मिल गई के फिर? 36 के 36 गुण मिल गए। चलो, यो काम तो ठीक हो गया। फिर न्यू बताओ, थम इतनी तावळ करण लाग रे, उनने जो डिमांड करी है, क्यूकर के करोगे इतने तावळे? तू उन चीजां की भड़क मत ना लिया कर। एक छोरी है अपनी, ठाठ तै ब्याहवांगे, अर इसे रिश्ते बार बार ना मिल्या करते। बेरा मन्ने इस बात का तो, पर न्यू तो देख, खर्चा भी कितना लागेगा, हिसाब देख लिए अपना। अरे छोरी का बाप सूं, सारी चीज देखणी पड़े है। सारी चीजां का इंतजाम मैंने पहले ही कर दिया। के बात, मेरे तै लको के रुपये धर राखे थे के किते? रुपये तो मेरे धोरे कित तै आवे। तो? 2.5 किले नहीं सै, 1.5 किला गहना धर देंगे, कर देंगे छोरी का ब्याह। न्यू सै, इब रिश्ता पक्का कर दे। हाँ, अच्छा, चाहे साल 1.5 साल में अगले का जब जी करेगा, जब ब्याह कर देंगे। बाबू, किसी बात करण लाग रहा है? एक रिश्ता पक्का करण खातर 1.5 किला गहना धर देगा, फिर भाई के एक बचेगा? भाई का मुंह पूंछ के तू मन्ने ब्याहणा चाहवे है के? भगवान जब जीवन दान दिया करे ना बेटी, गैल गैल उसके कर्म भी लिख दिया करे। तेरे कर्म का तू लेके जागी, तेरे भाई के कर्म का वो रखेगा। किसी बात करण लाग रहा है बाबू? उसके कर्म का तो तू मेरे तै देखण लाग रहा है। और न्यू बता, जो सगाई में इतना कुछ मांगे है कि मेरे बाप ने 1.5 किला गहना धरना पड़े है, तो ब्याह में तो के बेरा कितनी डिमांड बढ़ जाएंगी। मन्ने ना करणा इसा ब्याह। उनने के कोई डिमांड धरी सै? यो तामा झामा तो मैं अपने आप जोड़न लाग रहा हूँ। काल ने बढ़िया ब्याह करण की कह दिया अगले ने, तो ब्योंत भी तो होना चाहिए ना। रहण दे बाबू, मेरी माँ बतावे थी कि अगले किसे के हैं। Our new बता, के छोरे खत्म हो गए और कोई छोरा ही ना मिलेगा? और जब नौकरी वाले इतनी बड़ी मांग करे हैं ना, तो मन्ने ना करवाना नौकरी वाला का ब्याह। ये आजकल कोई इसा देख के ब्याह दे जिसकी गैल मजदूरी करके खा लूंगी। अच्छा, अपनी छोरी ने दुखी छोड़ दूंगा मैं, इसा लगा लिया? बड़े लाडां तै पाली है मन्ने तू, तेरे ऊपर तो बावली 1.5 के 150 किल्ले कुर्बान सै। बाबू, कमा के खाण में कोई दुख कोना होता। मेरे गैल जिद लगाने की कोई जरूरत कोना। जो मैंने सोच रखा है ना, वो सोच रखा है। और तने बेरा, तेरी ना मानूं। तू चिंता मत करे, जो किमे करना है, हमने करना है, बैठे सां इब। जीण लाग रही इब्बे, क्यों टेंशन लेने लाग रही तू? जा, जा काम कर ले, चाय बना ले थोड़ा सा। बावली बेटा। या सारी सोचे है, जब कहण लाग रही सै। वो जब हमने भी तो सोचनी पड़े है कि बालकां की खुशी क्यां में, कम से कम भविष्य सुधर जाएगा इसका। बस न्यू ए सोच के यो फैसला लिया है, और तो बेरा है ना ते फिर कोई नहीं, मालिक है, जो करेगा अच्छा ही करेगा। अम्मा, चैन भी होक न्यूए करे है। हे बेटा, बहुत सेवा करे सै तू। मैं तन्ने कहूँ, तन्ने बढ़िया सा फल मिला सेवा का। न्याल कर दी कती। भाभी। हाँ, आ जा जेपी। राम राम। राम राम बेटा, राम राम। बैठ गया मैं तो। और सुना दे, घर में सारे ठीक ठाक? हाँ, ठीक सां। डब्बा मंगवा ले मिठाई का। अच्छा। और? के बात है, इसी के खुशखबरी लेके आया सै? वो चौधरी कहूँ के दोस्त कहूँ, कुंडू का फोन आया था। अच्छा, अच्छा, मेरा तो चौधरी है सै। किसी बात करे चाचा, दोस्त पहले था, थारा भी चौधरी है। हाँ। भाई, ब्याह ना होया है, पाछे कह लूंगा। वो सगाई की तारीख कढवा ली उनने। अच्छा? हाँ। ये तो बहुत सुथरा काम सै। मन्ने तो कहने की भी जरूरत ना पड़ी, तू के काम आओगा? तो मेरे तो फोन आया तो मैं आ गया रे। हाँ तो देख, मेरी बात सुन, तन्ने बता दूँ हूँ, सारी बात कानां में का काढ दूँ हूँ, और तू अपना उसी हिसाब तै काम करी जाइए। के भाभी, बता? उन्ने न्यू कह दिए, वो के बोल्या करें, वो पलेस पालेस है। वाटिका? हाँ। अच्छा, अच्छा। उसमें तो करांगे प्रोग्राम। हाँ। हैं? और देखे, जितने भी आवें ना, म्हारी सुथरी मान कर दी, और बढ़िया खर्चा लगा के ना, और बढ़िया काम करके जाओ सगाई में। भाभी, मेरी बात सुन, या सगाई सै, और तन्ने बेरा इन वाटिका में आजकल 3-4 लाख रुपये लग जाएंगे। क्यों घणा अगला प्रेशर गेरे है? पहले घणा खर्चा करे वो, और आगे यो वाटिका वाला प्रोग्राम कहे तू, तो ब्याह में कर लेंगे। देख मेरी बात सुण, मेरे के किमे पांच चार सैं, दो ए तो छोरे सैं, अर देख उनका खर्चा लागेगा तो किमे बात कोनी, अगले कै एक बेटी सै अर दिल खोल के करेंगे। मन्नै चौधरण तै बात करी थी। भाभी देख, मन्नै तो या बात ठीक कोनी लागी। देख देवर, तन्नै ठीक लागो चाहे ना लागो, जो मन्नै ठीक लागेगा ना, वो होगा। अर एक बात बता, तै म्हारे कानी सै अक उन कानी सै? किमे न किमे आमदनी ए होगी तेरे तो। किसी बात करे है भाभी, मन्नै क्याहें का लोभ कोनी। ठीक सै, इनके संजोग मिले थे अर मेरा नाम होणा था, तो रिश्ता हो गया। संजोग, संजोग तो आपां मिल जाया करे, छोरा सरकारी नौकरी लाग रह्या है। अर तन्नै भी बेरा 300 रिश्ते रोज आवैं सैं, मैं तो न्यू जाणूं कोई ढंग का बाळक आ ज्या, बढ़िया घर मिल ज्या। भाभी देख लियो इब, मैं थारे ती बता दी, और मैं नंबर दे दूंगा उसका, थम बात कर लियो। बाकी ये सगाई वगाई तो घर ने करया करें। और ऐसा लंबर लंबर, तू रह यार। अरे बेटा, एक काम और कर, तेरा नंबर दे दे मेरे ती, वो कुन्नू को ले, अक छोरा का नंबर ले आइए। देख देवर, म्हारे बीच में रह यार तू बताण नै। अर रही बात, छोरा का नंबर कोन दूं, एक तर लात है। पहले बात करें, इसी ये टींगरी हो आजकल की तेज, करा किस बात पर बिगड़ जा। किसी बात करे भाभी, ये बात पुराणी हो ली, आजकल देखा भाळी हो ली। नंबर ले लेंगे, दे देंगे, किमे काम होगा वो इससे बात कर लेंगे, इसने किमे काम होगा यो उनतै कर लेगा। इसने इब के काम सै, मेरी बता, एक बात बड्डी करूं तेरी, बता के काम सै इस बाळक नै? काम यो सै, इब आजकल तन्नै बेरा लत्ते कपड़े, जूते हो गए, आजकल रुपये गेरते हैं फोनां में ये। सही कहण लाग रहे हैं, एंगेजमेंट में ड्रेस भी मैचिंग करके लावांगे हम दोनों। तैं तो चुपे रह, आगी समझ में? तेरी इसी इंग्लिश मेज करूंगी, तन्नै कोनी बेरा क्याहें का भी, टींगरियां का ना बेरा, वो तो थोड़ी सी हाथ राखणी पड़ेंगी। अर देख, मेरी बात सुण देवर, बात या है सै, जो मेरे पुराणे विचार समझ ले, चाहे किमे समझ ले, बाळकां के नंबर आपस में इब ठीक कोनी, सारा घर का भेद दे दें पहले ही, पाछै के बतलावेंगे ये, पहले ही बतला लेंगे तो। भाई भाभी देख, मैं तो घर का छोरा था, रिश्ता करवा दिया, तेरी बातां देखी, मन्नै तो काम ठीक कोनी लागता। देख, बाकी तो तन्नै कही सै, मैं उन्नै कह दूंगा। हाँ, सारी बात तू कह दिए। रोटी राटी खागा के? बस भाभी, खा पी के आया था मैं तो। छोरा, उरै नै देख, फोन फान लंबरां का कोई वो कोनी, तू इतना तेज ना सै, एक नौकरी ए तो लग गया सै। माँ, एक बात बता, मैं नंबर ले भी लेवां रे, अर चाचा मेरे नंबर दे भी देगा तो के हो जाएगा? के हो जाएगा के? सारा घर का भेद तो तू दे देगा, सारा घर का वा दे देगी। अर ये पहले ही बतला लोगे तो बहू घर नै आया पाछै के बतला होगा उसके लिए? किमे भेद कोनी हो माँ, जब घर ही आ गया, अगले देख के जा रहे, उनने के देख ना रखा, मेरे में किमे खोट सै अक थारे में सै अक घर में खोट सै, न्यू तो बता दो मन्नै। चांच नै तो बंद रख। अच्छा, इतना ही बोल जितना मैं कहूँ, बस। रख ली माँ, तू है ना हमेशा पुराणे जमाने की बात करी जा। आज के तेरे हाण की सारी लुगाई इतनी तेज हो रही है, तू नरी बावळा की बावळी रहेगी। हाँ तो ठीक सै, मैं बावळी सूं ना, घर चला रही सूं ना सुथरा, कोई कमी कोनी ना। खड़्या हो ले जा, एक गिलास लासी खा ल्या, गर्मी लाग सै मन्नै। जीरा गेर के ला दूंगा लासी तो, बाकी माँ ये बात तेरी ठीक कोनी। अरे तू जा ना, मेरी ये औलाद मन्नै ए समझावैगी, भतेरी समझदार सूं, ज्ञान की भरी पड़ी सूं। इब तो बस बढ़िया तो उसमें करूंगी, वो मन्नै तो कहणा भी कोनी आवै। उसमें सगाई छोरे की अच्छी गुट्ठी पहरावांगे, बढ़िया मान करके जावांगे, कम तै कम भी 2100 रुपये भी देवेंगे मान के, तो भी एक गेरा भरेगा रुपयां का। बावळा हो रह्या। या बात तो तेरी माँ ने सोचनी चाहिए जीजी, हैं? सगाई में इतने नखरे करे हैं जो लोग, इतना भारी तोड़ना बोल्या मन्नै, हमने तो इसी जगह पर करना है, जड़ै 4-5 लाख की तो एंट्री सै। क्यां तै, के खर्चा कोन लागै? हम करोड़पति हैं किमे? बिजनेस चाल रहे म्हारे बड़े बड़े, ढाई किल्ले आवे हुण पे इतने इतरा रे। भाभी, मन्नै तो पहला ही नाटी थी बाबू तै कि बाबू जो सगाई में इतना खर्चा लगाओगा तो ब्याह में तो के बेरा के मांग के खड़े हो जाएंगे। इब कोई ना ही माने तो मैं के करूं? न्यू क्यां तै कोनी मानेंगे जीजी, ब्याह तो तमने करना है, थारा बाबू ने थोड़ी करना है। तू हाँ करे जब तो अगले हाँ करे हैं, अगले नै अपनी बेटी की खुशी दिखे है, पर न्यू ना दिखता अक एक छोरा भी है पीछे, तड़के उसके बालक भी होंगे। अरे इतनी महंगाई का जमाना, उनकी नौकरी में क्या हो जाएगा? और नौकरी भी मन्नै तो इसी लागे है, यो ब्याह जब निपटेगा जब उसकी तनख्वाह पर लोन हो लेगा। भाभी किसी बात करण लाग रही है, यो रिश्ता के मन्नै अपनी पसंद तै करवाया है, जो मेरी खुशी देखेंगे। थम देख के आणी है, थम बात करनी है। हाँ मानू हूँ, हम देख के आए थे, पर मैं तो शुरू दिन तै नाटू हूँ। मखा कोन्या अपने मेल का यो रिश्ता, आज इतना मुंह खोलन तड़कै वे इतना भी खोलेंगे। अरे जो रिश्ता पक्का होण दे, म्हारा 1.5 किला गहने धरवा लिया, वो ब्याह न्यू ही निपट जाएगा के? कती मूंज बार कर खत्म कर कर सब किमे जब फेरा बैठेगी। तो भाभी मन्ने कौन सा दिन हाँ भरी है, मैं भी तो थारे आगे भी नाटू थी। रहण दो, यो दिखावा मेरे आगे ना करया करो, मन्ने सारी दिखे है। थारी माँ ने तेरा बाबू ने तो तेरी तेरी पड़ी है, बेटा तो जन तो ठा के ल्या के राख्या है। अर एक बात बताओ ना मन्ने, जब बेटे की नहीं सोचणी थी तो क्यों प्रथा करवाओ थे भाई, हैं? अरे जब मन्ने देखण गए थे ना, जब नू कही थी तेरी माँ ने भी, अक भाई म्हारे तो इतना किल्ले आवे, 2.5 किल्ले सै, छोरा नौकरी करे, ई का है सब किमे। उड़ै नू बताणा वा भूल गई थी, अक मेरे तो कुंवारी छोरी है, जो सब किमे है ना, वो उसे मैं दे दूंगी। भाभी, घर बार थारा है, सब किमे थारा है, मैं किमे गैल कोना लेके जाऊं। रहण दो। अर मैं इन सारी चीजां की कती भूखी कोना। मैंने तो पहला ही कही थी बाबू ते कि बाबू, भाई के के बचेगा। कहण अर मनवाण में फर्क होया करे जीजी। तन्ने 1% भी अपने भाई कानी तू जा देखती हो तो। अरे एक बात को समझ में नहीं आ रही मेरे तो। अरे पाछे के मुंह लेके आओगी तू पीहर में? ना चल प्रथा हो जाएगा, तू उड़ै राज कर लेगी, तन्ने वे पटराणी बना लेंगे, हम तो रोड पे हो जाएंगे। तड़कै गाम तेरे बाप पे भी थूकेगा अर थारे पे भी थूकेगा। अरे सारा दिन का मैं काम करूं, हैं? बेचारा काले कोसे पड़ा है, साल में घरां बड़ै है, लुगाई के दर्शन साल में करे सै वो। के मिला उसने? कुछ नहीं मिला उसने इस घर में, सब बेटी, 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 बेटी। तू गोली दे दे हमने। शायद मन्ने भी बेरा है कि पीहर माँ बाप तै नी, भाई भाभी तै हो है, अर उन्हें के गैल ना बणा के राखूंगी तो गाम के रूख देखण ने तरसूंगी मैं। मन्ने मत कह ये बात, अपनी माँ ने कह, इबे भी किमे ना बिगड़्या है। अब गुट्ठी पहरी पहरी पाछे रिश्ते नहीं टूट्या करते। तो भाभी, मैं यो रिश्ता करके भी राजी कोनी, मैं मेरे भाई का घर ना उजाड़ना चाहती। झूठ, ये दिखावे मेरे आगै है। बाबू आगे तो एक बात कह, बाबू कह दे चुप। बेरा ठीक सै मिलण लाग रहा है, लोक दिखावा तो करणा पड़े है। जीजी, नू काम कोन चाले। कह तू छोरे ते, चल तेरा बाबू भी नहीं मानता, तू छोरे ते बात कर, क्यों ना करती? भाभी, अगले ने नंबर दिए है के? तेरे ते कही थी, तू लेके आई थी। नंबर काढणे हो ना, तो किते ते काढ ले लुगाई। ठीक है, वो और भी किमे चलाता हो, कोई व्हाट्सएप पे नंबर नहीं मिला तो कोई इंस्टाग्राम, फेसबुक में तो चलाता होगा वो। क्यूकरे ना बात कर सकती, इसा तो बात ना होया करे। भाभी, तू चिंता मत करे, देख, मैं थारी खुशी में खुश हूँ। अगर तू न्यू चाहवे है ना, तो मैं माँ बाबू ते बिना बताए जो मेरे पे बनेगा ना, वो सब करूंगी। बुरा मैं भी ना चाहती जीजी तेरा, पर मैं डरूं उस दिन ते। और एक बात बता, ब्याह पर तड़कै तलाक दे देंगे। आज का जमाना है इसा, अक आपां 100% भरोसा कर ल्यां? ये सब किमे हूंज दियो, पाछे कड़ै बड़ोगी माँ बेटी? देख, अपनी जगह तू भी सही है, बालक छेड़क तड़कै थारे भी होंगे, तू भी तो अपने बारे में सोचेगी। मैं नू ना कहती कि मेरे एकली के बारे में सोच, पर तू चिंता ना करे, जिस ढाल पहले रहा करती ना, मेरी गैल इसी हो जा। मैं तो हो जाऊंगी, मैं तो बस इतना कहूँ, चाहे माँ बाप ने कह और चाहे कह उस टिंगर ने जो तन्ने ब्याहणा होगा, वो तेरे बारे में इब्बे नहीं सोचता था कि क्या सोचेगा। ठीक सै, करूंगी माँ बापू ते बात। जा, आज घर ने चलांगे। अब बोले पहले वा ल्याके दे मन्ने डोरी, बांध दूं यो। लीकड़े तो लेकर चालां। रिक्वेस्ट भी आ रही है और फॉलो करके फिर उल्टा अनफॉलो भी कर दिया। मंजीता सै तो हुआ ही, चक्कर के यार। चल मैसेज करके देखूं। यार, मन्ने कितनी देर होगी कहते, तम मानते क्यों कोनी इस बात ने कि अपना ब्याह कोनी हो सकता इब? शुभ शुभ बोल, के बोलण लाग रही है यार? गलत के बोलूं हूँ इसमें? थमने बेरा है, थारी माँ ने कितनी डिमांड कर राखी है। मेरे बाबू का ब्योंत कोनी है डिमांड पूरी करण का। देख, मेरा बाबू कोनी नाट्या, पर मन्ने लागता कोनी कि उनने दुख देके मैं खुश रह पाऊंगी। बस, माँ की बात पे आगी, अर इतना कच्चा बोलण लाग रही है के? अर मन्ने तो किमे कोनी कहा, अक मेरे में कोई कमी लागे, बता तो दे। थमने किमे कोनी कहा, अर ना मन्ने थारे इसे विचार लागते कि तम कुछ कह दोगे, पर तमने बेरा है, सगाई खातर भी इतनी महंगी डिमांड करी है। बेरा नी मन्ने तो वा जगह कित है, 5 लाख जिसकी एंट्री फीस है। नू बताओ, जो आदमी सगाई में इतना खर्चा करेंगे, ब्याह में वे कितना जुगाड़ करके चालेंगे? मैं मेरे बाप पे बोझ कोनी बनना चाहती। सुन, ना तो मेरी माँ ने मेरे तै बूझी अर ना मेरे आगे इसी किमे बात हुई। बाकी उसने इतना बड़ा काम करा है ना, वो बहुत गलत करा है यार। मैं कौन सा सही बताण लाग रहा हूँ अपनी माँ ने, अर मेरी माँ सही सी, तन्ने नू बेरा के मेरी भाभी गेल भी लड़ी जा वा। देखो, मन्ने कोनी बेरा इन बातां का, पर माँ बाप तै ऊपर होणा गलत बात हो है। तो मैं तो नू चाहूँ कि तम थारी माँ के साथ रहो, पर इस रिश्ते ने तोड़ दो। मेरा बाबू तो मेरी माने कोनी, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, तम तो मेरी समझ सको हो ने। आज तै पाछे ने हाथ जोड़न की कोई जरूरत नहीं है। अर तन्ने नू बेरा, रिश्ता तोड़ दो, एक बार कह दी, दो बार कह दी, ईब तै पाछे कद्दे भी या बात दुबारी तेरी जुबान के ऊपर नहीं आनी चाहिए। अर रही बात, तन्ने नू बेरा के रिश्तेदारां में सारे किते गाम में गुआंड में नू बेरा पाट रहा है, अक फलाणे गाम में इसका रिश्ता कर रखा है। फिर उस इज्जत खातर मेरे भाई का घर उजाड़ दूं, भाई के किल्ले गहने धरवा दूं? मन्ने कही के या बात, हैं? अर मन्ने कोई डिमांड करी हो जिब तो कहंदी भी अच्छी लागे। यार, बड्डी है मेरी माँ, बड़े बुड्ढा का अर पुराणे आदमी, तन्ने भी बेरा किसी सोच होया करदी उनकी। तो फिर के करना चाहिए माँ की सोच बदलने खातर? थम बता दो। माफ कर दूंगा, इतना बेवकूफ कोनी जो मैं मेरी बा की बातां में आगी अर रिश्ता न तोड़ दूं। ठीक सै, जो तमने ठीक लागे वो कर लो। जो भी फैसला लेऊंगा ना, बढ़िया ही लेऊंगा। नू कोनी कि इसमें तेरी जिंदगी खराब हो जा या थारे घर का की इज्जत खराब हो जा, इसा एक भी फैसला कोनी लूं। मेरे तो घर का ने मेरी जिंदगी आपके साथ जोड़ राखी है, वा आपकी मर्जी है कि आप क्यूकर के करोगे। करना के था, जो थारा दुख है ना, मेरा दुख है वो। अर तन्ने मेरे तै बात करगी, बहुत बढ़िया काम करा है। मैं भी 10 बार सोचा, इंस्टाग्राम पे मैसेज आया, मैंने आईडी खोल के देखी, मैं यार है कौन? पहली तो रिक्वेस्ट भेज दी, फॉलो भी कर दिया, और इतनी ही देर में मैसेज सीन करा ना, अनफॉलो भी मार गई। फिर उल्टा मैंने मैसेज करे, फिर ये तो शुक्र है, मैं तो भगवान तै भी ज्यादा तेरा शुक्र करूँ हूँ, अक तन्ने कोई गलत डिसीजन कोनी लिया, सही टाइम पे मेरे तै बता दी। अर इब चाल, थारे घर ने चलांगे, उड़े जागी, सारी बातचीत करूँगा घर आला तै। ठीक सै, चलो। इस घर में मैं किमे काम कर दूँ ना, तो हो जा सै, ना तो पड़्या ही रह। नू बता, ये चीज रोज रोज आवे के? घाम में खड़ी करा के इसने ढक कोनी सको? एक आधा काम करती हाण जोर पड़ जा सै, तन्ने ढक दिया, मन्ने ढक दिया, एक ए बात सै। हाँ, एक ए बात सै, बैठे बैठे बद्दा था किमे। अरे ये काम मर्द माणस के सै, गाड़ी थाम ही चलाओ सो। अरे कोन्या रही ध्यान, इब जान लेओगी के? 24 घंटा। किमे जान लेंदी ना। अरे राम राम बेटा। राम राम बेटा। आजा बैठ। न्यू किस तरह अचानक? बस जी, न्यू आ गए थे। चलो ए। मैं तो आप कने एक फैसला लेके आया हूँ। कोई ना बेटा, बैठ के बात करांगे, पहला चाय पानी पी ले। चलो। ए बेटी। लाग रही होगी किमे काम। राम राम जी। हाँ माँ। किमे चाय पानी बना दे बेटा, बटेऊ आ रहा है। बना के ले। तो बताई भी ना जी, हम थे तो किमे बढ़िया खान पीन नहीं बनाती। ना, किमे कोनी बनाना जी, हम तो, मैं बाजार में आ रहा था, जब उरन भी आ गया। अच्छा। के कहना चाहता बेटा, के बात सै? मैं नू कहना चाहूँ था जी, आपने हमारे घर में ऐसा के देखा जो अपनी बेटी का रिश्ता कर दिया? बेटा, के देखना था? अच्छा भरा पूरा परिवार सै, इतने बढ़िया आदमी सै, अर एक बाप ने अपनी बेटी के खातर यह चीज चाहिए सै। ना जी, इतना बढ़िया परिवार तो कोनी जितना आप सोचण लाग रहे हो। समझा कोना बेटा। म्हारे घर में मेरी माँ है ना, वा बहुत घणी लोभण अर कंजूस है। वो तो दिखा है जी, पर हम भी के करां, मजबूर हाँ। इब हाँ कर दी तो नू सोचां हाँ, इब रिश्ते नाटांगे तो भी म्हारी बेइज्जती। नू सोचेंगे अक छोरी में कोई कमी होगी, जब्बे तो आगले नाट गए, नू कोई ना देखेगा अक कमी थारी माँ की सोच में थी। अरे बेटा, रही लोभ लालच की बात, छोरी के बाप ने तो खर्चा करना पड़ेगा, जे आड़े ना करांगे तो अगला कोई घर के बेरा किसा मिले, उड़े और ज्यादा डिमांड हो जाए। इसी कोई बात ना है, तू चिंता मत ना करे। बात तो इसी है जी, आज आप लोग सारी चीजां न सोच दी और ब्याह में खूब खर्चा कर दोगे, पर कल ने ब्याह होया पाछे डिमांड और बढ़ गई, जब के करोगे, नू तो बता दो मन्ने। वो तो तम देखो जी, घर परिवार तो थारा है, तम बढ़िया ढाल जाणो हो ना। हाँ जी, बढ़िया ढाल जाणा। मेरी माँ है ना, इतनी लालची है कि मेरी भाभी ने पूरे दिन परेशान रखा है। उनके घर आला ने आज भी इतनी गाली गलौज करी जा, और इतने शरीफ आदमी हुए, उनका जीना दूभर कर रखा है। बाबू, उनने भी थारे की ढाल बस इसकी माँ की डिमांड पूरी करी थी, और कोई गलती कोना उनकी। ना बेटा, इसी लागती तो कोनी तेरी सासू। वो दिन रिश्ता करण गए थे जब भी कितनी अच्छी ढाल बतलावे थी। वो नू कोनी कहा करे जी, हाथी के दांत खाण के न्यारे होया करे और दिखाण के न्यारे। तो वो है हाल मेरी माँ का है। एक बात बताओ ने, जब उनका खुद का बेटा कहने लग रहा है तो क्या झूठ थोड़ी बोलता होगा? सही कहो है सालू। मैं तो या चाहूँ जी, आज तो ठीक है, जो भी आप करोगे वो चीज सही है, लेकिन कल ने इसका दिक्कत होगी, जब के करोगे? तो आप रिश्ता तोड़ना आए हो के? सीधी सीधी बताओ, क्या कहना चाह रहे हो? ना जी, रिश्ता तो मैं किसी भी हाल में ना तोड़ूं और ना मैं मंजीता ने छोड़ूं। तो फिर और समाधान के बेटा इसका? समाधान तो यो है जी, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटा। मतलब बेटा? मतलब तो यो है जी, मंजीता की मेरी कोर्ट मैरिज करवा दो आज जी। बेटा, किसी बात करो हो, कोर्ट मैरिज क्यूकर करवा सका? गांव समाज का जवाब देना पड़ेगा, रिश्तेदारी जवाब देना पड़ेगा। अर चल उनने भी छोड़, तेरी माँ तै के कहवांगे? उसकी चिंता ना करो तुम, वो काम मेरा है जी। ठीक सै बाबू, जब अगले खुद कह रहे हैं तो कुछ तो सोचे रहे होंगे ये भी। सही सोच रहा हूँ, प्रोग्राम करना है जी, वो हम कोर्ट मैरिज के बाद में भी कर देंगे। सारे रिश्तेदारे तो बुलाने हैं, बुला के कद्दे भी कर दो प्रोग्राम तो। देख बेटा, म्हारे घर में हर किसे आदमी ने अपना अपना फैसला लेने की छूट दे रखी है मन्ने। तो या बात तो मेरी बेटी ए बतावेगी कि वा के चाहवै है, जिस तरह या चाहवेगी ना, हम न्यूए करांगे। बाबू, मैं थारे तै ऊपर पहला भी ना हुई, जो तुम फैसला लेओगे, मन्ने वो मंजूर। ठीक सै बेटा, इब जिंदगी तमने साथ में गुजारनी है, हम के कह सकां हां, हम तो बस न्यूए चाहवां हां, थारी जिंदगी बनी रहवै, थारा घर बस जा इसी ढाला। हाँ जी, चलो तो फिर करो तैयारी। अच्छा, मैं रोटी बना रखी, फिर रोटी खा लो सारी। ठीक सै। चल। भाभी, खड़ी के देखे है, बहू वाली, किमे कर ले सूंड शास्त्र। है कड़ा मुंह वाला, कर दिया के घर का नाश तन्ने म्हारा का, हैं? के सोची थी अर के करके बैठ गया तू? किसने कही थी तेरे तै? अक इन्ने ल्या के खड़े कर दिया खाली। माँ, इसने जो करया ना, बढ़िया ए करया है। चाचा की कोई गलती ना है। के मना करया, तेरी ए खातर मरूं थी। ले माँ, मैं आड़े तै की थाली ले आऊं हूँ। घणे स्वाद ना लेवै, मंगवा दूंगी तेरा थाली आड़े तै की। क्यों माँ, राजी ना हुई के? तेरे बाहर ने आगे बहू खड़ी। होगी राजी, एक दो तना मांगी, आटी करे दे के तेरा बाप क्या कती डूब गया। मैं बताऊं के, माँ तो जिब राजी हो और माँ का इसा मोटा तो हार घाल लगन के टेम पे, बढ़िया इसने गाड़ी चाहिए और बढ़िया आफडी और जब माँ राजी हो और इब माँ राजी ना हुई। बेटा और तो यो भी सै, यो भी सै। तो कदे स्यामी कोनी बोले यार तो तू। या कौन सी ढक्की धर दी? सदा इनके घर का हालत रखा तने। देवर, मन्ने तो चैन भी करवाई, गाड़ी भी ल्याई, तो भी या ए खराब माटी है। 24 घंटे माँ सुनाने पे ना धापै है, अर इब भी ना भर रहा माँ का। भाभी, यो तो मैं सही टेम के ऊपर स्टैंड ले गया ना, माँ तो इसके गैल भी न्यूए करे रे। ना। किम्मे कोन ले गया, इस काले काटड़े का नाश होया सै, इसका सत्यानाश जागा भी। इसने किम्मे ना कहो माँ। हाँ, यो करके ल्या मेरे घर की जड़ काट दी, राजी बोल बोल की। भाभी। किससे का नाश होया हो? काम कर दिया। अपनी उम्र देख, इब तेरा टेम के है, दो रोटी खाण का, आराम के नाम लेण का। क्यों लोभ करण लाग रही बिना बात का? मैं तो आपे रिश्ता कर ल्यूं रे, मन्ने के बेरा तू देहली फोड़न लाग रहा सै बार बार मान आण की ना, इसे लालच में तन्ने ले लिया होगा किमे। डट जाएगी माँ, तन्ने सारी उम्र यो ही कर करके न काट दी है। घर ना आया कि नू बेइज्जती करया करे के? अच्छी तरह बहू आगी ने कड़ा है रिश्ते। अच्छी ढाल इसका स्वागत कर, भीतर ले जा, और धन का के करेगी? गैली लेके जागी, अब उस धन में बड़ेगी चढ़िया में जाके। दुनिया की बहू बेटी ले आऊं सै। अच्छा। ये मन्ने चुप ना करा, सारी उम्र दब लिया माँ तेरे ती। भाई तन्ने ठीक फैसला लिया है, और तू चाल, मैं देखूंगा कौन रोकेगा तन्ने। घर का बड्डा बेटा हूँ, मेरा भी तो चलना चाहिए किमे। चल बेटा। भुंडी शकल की के देखे सै? फालतू ना बोलना माई, आगे होके राजी हो ले जमा, सारे सूंड शास्त्र करेगी, सारी समाज ऐसा।